संगवारी हो, 195 करोड़ रुपए के सरकारी स्कूल मन म सर्व सुविधायुक्त टॉयलेट बनाए के साल 2011 म युक्तियुक्तकरण होए रहिस हे, जेकर खासियत ये रहिस कि बिना फिसलन वाली टाइल्स फर्श, दीवार, कमोड अउ वॉश बेसिन के पास हैंडरेल, दृष्टिबाधित बच्चा मन बर पेवर बेल, ब्रेल साइन, एकर अलावा मानक के मुताबिक नल, फॉसेट, हेड स्प्रे आदि के फिटिंग। ए योजना म कुछ तय मापदंड रहिस, जेमा चिल्ड्रन विद स्पेशल नीड्स यानी विशेष आवश्यकता वाला लइका मन बर, छात्र छात्रा मन बर स्पेशल टॉयलेट बनाना रहिस हे। फेर एक अतना अच्छा योजना रहिस, जेमा सर्व शिक्षा अभियान के तहत साल 2011 म अब तक के प्रदेश भर म 38,471 CWSN toilet बन घलो गइस। फेर 195 करोड़ रुपए खर्च करके भी योजना पूरी तरीके से सफल नहीं होइस, बल्कि जम के भ्रष्टाचार होइस। एक भी जगह टॉयलेट तय मानक के मुताबिक नहीं बन पाइस। ज्यादातर जगह उपयोग करे लायक टॉयलेट बचे ही नहीं है। प्राप्त जानकारी के मुताबिक प्रदेश के 33 जिला म स्पेशल बच्चा मन बर बने टॉयलेट मन 90 फीसदी टॉयलेट उपयोग के हालत म ही नहीं है। उहाँ कोई लइका मन उपयोग करबे नहीं करे। त संगवारी हो, अतना बड़े घोटाला के बारे म आप मन के का विचार है? का सरकार अउ शासन एकर प्रति ध्यान देना चाहिए? कमेंट करके जरूर बताओ। अइसने खबर जुड़े रहो हमारे चैनल ठिया छत्तीसगढ़ के संग।